जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन स्वागत नन्दन। तो नम्है क्षेत्रीय भाषा कुँड़ुख़ यानी उराँव, इतले कुना नम्है जे टॉपिक रई, इतले एन्दरा एन्दरा टॉपिक रई, अदिन नाम इन्ना अख़ना गही चिहुट ननोत। तो नाम इसन एरा पहला नंबर नू रई व्याकरण। तो व्याकरण ते एन्दरा एन्दरा नमा गे टॉपिक पढ़ना रई, अदिन नाम एरोत और अख़ना गही चिहुट ननोत। तो व्याकरण ते नमा गे पढ़ना रई संज्ञा, सर्वनाम, विशेषण, क्रिया विशेषण, लिंग, वचन, पुरुष, पर्यायवाची शब्द, विपरीतार्थक शब्दों के बदले एक शब्द, कहावत, मुहावरे, पहेली, काल आदि। तो ईद नम्है इया इसन गा 14 गो टॉपिक रई, व्याकरण ते 14 गो टॉपिक रई, और इतले कुना 60 गो सवाल मेनो। और आगे एरदत क नंबर रई शिष्ट साहित्य, इया कुँड़ुख़ साहित्य पुस्तक के सभी पाठांश, यानी अइते कुना कहानी मेनो, उपन्यास, नाटक, गीत, कविता। और दूसरा नंबर नू इसन रई लोक साहित्य, इया एन्दरा मेनो लोक कथा, लोकगीत, मुहावरे, कहावत, पहेलियाँ। तो इबड़ा ते अक्कुन दूसरा नंबर ते टॉपिक ते मनो 40 गो, यानी नम्है कुँड़ुख़ नू, कुँड़ुख़ ते टोटल 100 गो क्वेश्चन रओ। तो 100 गो क्वेश्चन रओ और ई व्याकरण ते 60 गो मेनो और इदिसन आगे लोक साहित्य ते 40 गो मेनो। तो नाम इबड़ा हुरमिन केरमे केरमे अख़ना गही चिहुट ननोत। तो इबड़ा हुरमी की वीडियो एन कमा कमा इया ई चैनल सजोन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू। तो नीम ई चैनल लाइक अरा सब्सक्राइब ननके चिके। होरमारिन दव उल्ला, ई कत्थन होरमर गुसन शेयर नना लक्कन।